हेलो जी, राम राम जी सारियां ने। तो आज मैं आगी एक नयो ब्लॉग लेगे, तो बेटी के फेरां आलो और विदाई आलो पार्ट लेगे आई हूँ। और सागे मेरी वीडियो स्किप ना करियो, बण्या रहियो, दिखाऊंगी कि बेटी ने के के टूम घाली है, के के दहेज में मिल्यो है। तो बा पारंपरिक रिवाज थाने दिखाऊंगी भई आज भी देखो ऐ चीजां बनाण आली रिवाज अभी भी है। तो इब देखो फेरा होण लाग रिया है और टाइम तकरीबन रात की 2-2:30 बजे को टाइम है फेरां को। तो फेरा होण लाग रिया है और मैं भी बैठी हूँ उठे भाई। और आज पतो है फेरां आला टाइम इतनी ज्यादा ठंड ही, पूछो ना। तो गर्मी में भी इयां लागण लाग रियो जाणे बहुत ही ज्यादा ठंड होगी और बाहर पूरी तरियां धंवर सी आ री। तो इब बेटी ने वो पाटला उतराई आलो सरेव चालण लाग रियो है भाई। तो थाने दिखास्यूं, तो थे वीडियो में बण्या रहियो। तो ऊपर वॉइस ओवर करूं क्योंकि डीजे भी थोड़ो बहुत चालण लाग रियो है। और फेरां में जका गीत गाईजा नी बे मेरो जी तो करियो मको थाने मैं दिखास्यूं फेरां में। तो गीतां की आवाज बहुत ही धीमी धीमी, गाण आला इस्या ही थोड़ा बहुत सा, कोई कोनी आ। तो इयां करगे तो ए देखो भाई, अबे मामो है आपणे बेटियां का, और ए पाटड़ा उतराई आलो सरेव करियो है, करसी अब तो करियो कोनी, तो ओ शायद कर ही दियो। तो अब थे देखो भाई, तो पहला तो जियां पाटड़ा उतराई आलो वो सरेव सो बियां थोड़ो और तरीका होतो, और आजकल तो बियां हाथ पकड़ के ही लियावे परे, तो बियां गोद में उठा के वो ही सिस्टम करियो। तो मैं थाने दिखाऊंगी, वीडियो में बण्या रहियो। तो अभी फेरां की प्रक्रिया चालण लाग री है, तो थे देख सको दोनों बेटियां का फेरा है। तो फेरां का टाइम तो पड़दो ताण के ही फेरा हुवे, दो छोरियां को ब्याह हुवे तो एक आंगण में फेरा करते टाइम थोड़ो सो पड़दा आलो करनो पड़े, पड़दो फेर फेरा कराईजे। तो एक आंगण में ही दोनों छोरियां का फेरा होण लाग रिया है। तो कई तो भाई अलग-अलग करवा दे, सारा सारा नजदीक घर हुवे तो अलग-अलग घर में फेरा करवा दे, और कई जियां आंगण में एक में ही पड़दो करके बियां करवा दे। तो अब थे देख सको। तो फेरां आलो सिस्टम आपणे चालण लाग रियो है। सागे पंडित जी मंत्र पढ़ा और बठे थापां की धोक मराईजण लाग री है भाई। म्हारे फेरा होए बाद में ए जठे थापां मारेड़ा अठे धोक मरावे। तो आ जकी मोटी बेटी और बटाऊ है, ए फेरा होए बाद में थापां की धोक मार गया है। और ए दादी सुत्या है अठे सारे, तो बीमार है दादी। वा जिकी सासू है बांगी भी बातचीत मैं आगे वीडियो में थाने दिखाऊंगी, थोड़ी क्लिप ऐड करके ल्याई। तो ए देखो भाई, अभी चालण लाग रियो है सिस्टम। मेरो भाई गलो खराब हो रियो है, एडजस्ट करियो थोड़ी सी मेरी आवाज इसी। तो के करां, तो इब आ 4-5 दिनां में बहुत ज्यादा ठंड ही है और बादल भी हो रिया है और बरसात को थोड़ी बहुत तो बरसात हुई, बिंगे बाद में इतनी ज्यादा ठंडी होण लाग री है। तो इब देखो फेरा होए बाद में बेटी आपणे अंदर बिठा देसी, आराम करसी थोड़ी बहुत देर। आराम आलो टाइम तो इतो रेयो कोनी। आ देखो भाई चाकी हाथ ऊं बनवाएड़ी है, कणी की कनु बनवा के ल्याया, चाकी कितनी सुंदर है। ए दो दो चीजां करी भाई। तो आ भी एक कोड होवे मन में, छोटी चाकी है, कणी कलाकार भाई बनाई है। तो ए देखो इंग मां गुड्डी सगी है, आंगो म्हारो आप रिवाज होवे, हमें सगी बनावां। तो ए देखो भाई, ए दो सगी बनाईड़ी है, दोनों छोरियां की सासुआं बनाई है। तो ए देख लियो, बहुत ही सुंदर तरीका हूँ तैयार करी है, गुड्डी टाइप सी बनाई है। तो देखो कितनी सुंदर, आमें बनाण में भी कलाकारी लागे, वो भी बहुत मोटा कलाकार को ही काम हुवे, हरेक हूँ कोन बने। तो ए बुआ जी है नी, एक कार्टून में डाल दिया ने, दो दो चीजां बनवाई है। तो भी देखो कोड है। और सारो फर्नीचर को जितो भी सामान हुवे वो दोनों छोरियां ने दियो है। हाँ, और टूम भी बहुत ही बढ़िया तरीका हूँ घाली है आपकी छोरियां के। तो ए तो मेरे उठाईज्या कोनी, क्योंकि बुआ जी पहले ही कार्टून में डाल दिया। अगर मैं कहती वीडियो शूट करन को तो बुआ जी करवाता, लेकिन मैं केयो ही कोनी, मने थकान सी होगी, मैं सो गई। आ देखो भाई गलगी गलसरी है, सासराला ले गई है या। तो ए दोनों की न्यारी न्यारी है गलसरी, और आगे की टूम भी थाने दिखाऊंगी, तो थे वीडियो में बण्या रहियो और स्किप ना करियो भाई, वीडियो देखियो मेरी ध्यान हूँ। तो ए देखो भाई दोनां माँ न्यारी न्यारी, तो मैं आन कह दियो भाई एक दिखा दी मने, दूसरी ना दिखाओ, भले एक सी है, दोनों एक जिसा ही डिजाइन है। तो आजकल सोनो भी थाने ठा है कितो महंगो है। ए देखो भाई, ए छोटा छोटा कानां का झुमकी है दोनां की, ए पजेब की जोड़ी है, पजेब भी खूब भारी भारी ही भाई। तो सागे तो देखो छोरी देवे और सागे धन भी देवे। तो ए देखो बिनती करेड़ी है सासरालां की, जियां कोई ससुर है, सासू है, बांगी सारां की बिनती म्हारे रिवाज है। ए देखो भाई, ए सोना का मिणिया है छोरियां का गल का, दोनां छोरियां का एक एक गलाला मिणिया करे है सोने का और बिछिया वगैरह। और खूब मतलब कि दो बेटियां ने ब्यांता देखता बढ़िया टूम घाली, मने आछो लाग्यो देख्यो जना। मको इतो महंगो सोनो होने के बावजूद भी देखो, ए भी दूसरी बेटी का काना का झुमका है, मतलब कि सुई तागा आला सा बे टॉप्स बोल्या करे बे है। और ए देखो सिंगार डब्बा पड़े है। और अब बेटी के थाली पकड़ियो, थाली पकड़ियो। छोरियां कन तो जाओ एक आधी। ये थे अठे।